बिश्नाह दा ग्रां, उत्थूं दा इक जागत ऐ गगन मोटन। मेहनती लड़का ऐ और उन्न परिवार दा, बिश्नाह दा ते जम्मू कश्मीर दा नांऽ बी रोशन करी ओड़ेआ। 10मीं उन्न सिराज स्कूल जोगेश हुंदा जेह्ड़ा बिश्नाह च, उत्थूं पास कीती ते 12मीं शिक्षा निकेतन जम्मू चा। दमाग तेज हा, मेहनती लड़का हा। उन्न अपना इक ऐप बनाई, इक सिस्टम बनाया जेह्दा नांऽ रक्खेआ जी टैक एआई, जी गगन टैक टैक्नोलॉजी, एआई आर्टिफिशियल इंटेलिजेंस। और ओह् इन्ना ज्यादा पॉपुलर होआ कि उसी राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें अपने दफ्तर सद्दियै ते उसी सम्मानित बी कीता। ओह् इक ऐसा सिस्टम बनाया उन्न कि कोई बी अज्ज आर्टिफिशियल इंटेलिजेंस दे जमाने च जेह्ड़े बी लोक अपना स्टार्टअप करना चांह्दे न, ओह्दे आस्तै इक ओह् मिसाल ऐ। और ओह्दे च जम्मू कश्मीर दा इ'यै इक कल्ला जागत हा जिसी राष्ट्रपति होरें सम्मानित कीता। ते गगन मोटन दा परिवार बी खुश, पिता उं'दे विदेश च कम्म करदे न ते बाकी पूरे ग्रां च पंच सरपंच सारे जेह्ड़े खुशी दी लैह्र दौड़ी दी ऐ। और खास करियै बिश्नाह आस्तै इक बड़ी बड्डी गल्ल ऐ। और साढ़े ग्राएं पिंडें दे जेह्ड़े जागत न, उं'दे आस्तै बी इक रस्ता लब्भी जंदा अग्गें कि कि'यां अग्गें चलना ऐ। ते इक मार्गदर्शक कोई चाहिदा, जि'यां ओह् आखा दे कि मेरे कन्नै व्हाट्सएप पर कोई बी कंटैक्ट करै, इस प्रोग्राम दे बारे च कुछ ऐप होर अगर ओह् करना चांह्दे न, ओह्दे बारे च ओह् पूरी जानकारी उं'दे कोल लेई सकदा। ते नमें जागतें गी, इ'यै लेह् जागतें गी, ग्राएं पिंडें आह्ले जेह्ड़े मेह्नत करदे न, उ'नेंगी बढ़ावा देना चाहिदा। सरकार दा बी फर्ज बनदा कि हैल्प कीती जा। ते साथियो, एह् दिक्खो वीडियो, उं'दे घर हून मेला लग्गे दा, सारे लोक उ'नेंगी मिलन गेदे न, सरपंच होर बी हैन, और ओह् आपूं दस्सा दा कि में केह् केह् कीता, केह्ड़े स्हाब कन्नै एह् चलेआ। एह् वीडियो दिक्खो तुस, एह् असें अपने प्रोग्राम च वीडियो एह् आपूं पाया कि तुं'दी सरकार तुं'दे मुद्दे प्रोग्राम जेह्ड़ा ऐ, एह् ज्यादा साढ़ा ग्रां पिंडे आह्ले लोक जेह्ड़े ज्यादा दिखदे न, और एह् ग्राएं पिंडें दे जागत अज्ज कुत्थै पुज्जा दे न, एह् बी उ'नेंगी पता होना चाहिदा। मेरा नाम गगन मोटन है और मैं लसवाड़ा से हूँ और हाल ही में मैंने 12th में 70% से शिक्षा निकेतन से भी मैं पास हुआ हूँ और 10th तक मैं साइरस स्कूल से पढ़ा हूँ। और मेरी माता जी का नाम ज्योति देवी है और पिताजी का नाम श्री जैकी कुमार है। और मेरे पिताजी फ़ॉरेन में काम करते हैं, ऑयल फील्ड में। जो मैंने ऐप बनाया, उसको मैंने 2 साल लगाए ऐप बनाने में और इसका नाम जो है वो जी टेक्नो एआई है। जी का वर्ड जो है वो मेरे फर्स्ट नेम से जी आ रहा है और टेक्नो जो है वो टेक्नोलॉजी से रिलेटेड है और एआई जो है वो अंडरस्टूड आर्टिफिशियल इंटेलिजेंस। और ये खासकर बनाया गया है उन युवाओं के लिए जिनको कोडिंग नहीं आती, जो चाहते हैं कि भाई मैं अपना नया ऐप बनाऊं या जो स्टार्टअप के फील्ड में अपने आप को उपलब्धि देना चाहते हैं। और ये जो जी टेक्नो एआई है, इसको हम व्हाट्सएप पर भी इंटीग्रेट कर सकते हैं। अभी तो इसका B2B model अभी मैंने लॉन्च किया है, जो कि अभी सिर्फ टेस्टिंग फेज़ में है, क्योंकि हमें जब तक हम टेस्टिंग नहीं करेंगे कि ऐप के क्या साइड इफ़ेक्ट्स हैं और क्या इसके बेनिफिट्स हैं, तब तक हम इसको प्ले स्टोर पर लॉन्च नहीं कर सकते। और इस चीज़ को करने के लिए हमने B2B में इसको लॉन्च किया है। और जिस भी किसी को अगर ये यूज़ करना है या इसकी टेस्टिंग करनी है, तो वो मुझे व्हाट्सएप पर, इंस्टाग्राम पर, कहीं पर भी मैसेज करके इसका लिंक ले सकता है और इसको टेस्ट कर सकता है, रिव्यू कर सकता है और यूज़ भी कर सकता है। इस लिंक का देश को और समाज को यही बेनिफिट है, जो मैंने अभी कुछ देर पहले बताया कि जो युवा किसी भी चीज़ में ग्रो करना चाहते हैं, किसी भी चीज़ को अगर सीखना चाहते हैं, वो इसी ऐप के थ्रू सीख सकते हैं। और भी बहुत सारे ऐप हैं, बट वो क्या करते हैं कि मेमोरी लॉस्ट, क्योंकि अगर आप मान लीजिए कि कल आपने ये चीज़ उससे पूछी एआई से और अगले दिन आप उससे पूछेंगे, "भाई, मैंने जो कल आपसे पूछा था, तो उसके बारे में मुझे एक बार फिर से बताइए, मुझे याद भूल गया।" तो उससे क्या होगा कि एआई को भी भूल चुका होता है। और जो मैंने बनाया, उसमें ये है कि इसके मल्टी मॉडल है, कोड जनरेटर, ईमेल जनरेटर, हर एक चीज़ मैंने इसमें ऐड की है। एक्चुअली जब मैंने इसका B2B model launch किया था, इसको मैंने प्रोडक्ट हंट के ऊपर वायरल किया। तो प्रोडक्ट हंट पर जब मैंने इसको वायरल किया, तो 3 दिन बाद मुझे गूगल से मेल आता है कि भाई, आपका जो ऐप है वो हमें पसंद है, आप इसके रिव्यू के लिए मुंबई आ जाओ। तो मुंबई तो मैं जा नहीं पाया और इस वजह से मुंबई इसलिए नहीं जा पाया क्योंकि राष्ट्रपति भवन से भी मुझे मेल आ चुका था कि भाई, जो आपने ऐप बनाया है, उस चीज़ को रिव्यू करने के लिए राष्ट्रपति जी ने आपको बुलाया है। तो वहाँ पर मैं गया और वहाँ किस तारीख को गए थे आप? मैं वहाँ पर, मैं घर से 29 को निकला था और 30 को मेरी अवार्ड सेरेमनी थी वहाँ पर। 30 को मैंने अवार्ड रिसीव किया और 3 को जो है वो मैं भारत मंडपम में एआई समिट में एज ए गेस्ट था और 5 एंड 6 को मैं गूगल ऑफिस में रिव्यू कर रहा था। आगे क्या प्लान है आपका? आगे का यही प्लान है कि गूगल कंपनी ने जो है मुझे प्रोक्लेमेशन सर्वर के लिए हायर किया है और प्रोक्लेमेशन सर्वर मैं उसका बनाऊंगा। 6 मंथ्स का टेंडर है मेरा और 6 मंथ्स के बाद जब ये प्रोक्लेमेशन सर्वर तैयार हो जाएगा, साथ साथ में मैं अपने जी टेक्नो एआई के V2 model version 2 पर भी काम करता रहूँगा और प्रोक्लेमेशन सर्वर पर भी काम करता रहूँगा। और दर्शकों से मैं यही कहना चाहूँगा कि ये जो ऐप जिसको मैंने अभी B2B में लॉन्च किया है, इसको मैं हाल कुछ ही दिनों में या कुछ ही महीनों में इसको मैं प्ले स्टोर पर भी डाउनलोड करवाने लायक बना दूंगा। तो मैं यही मैसेज देना चाहूँगा कि जिस तरह से मैंने अपने समय को यूटिलाइज़ किया, फ़ोन को एक अच्छी जगह पर मैंने इसको यूज़ किया और इसका मुझे बेनिफिट भी हुआ, आप भी ऐसा ही करो। फ़ोन में जो है, हाँ, अच्छी बात है कि फ़ोन चलाना अच्छी बात है, पर फ़ोन को एक लिमिट में और एक अच्छी चीज़ के लिए यूज़ किया जाए तो वो बहुत ही ज़्यादा अच्छी बात है। ते साथियो, तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। तुंदी सरकार, तुंदे मुद्दे, इक नमें एपिसोड च तुंदा मता मता स्वागत। हुन दूआ मुद्दा इक होर आए दा साढ़े कोल, एह् वीडियो ऐ गांधीनगर दा। इक भाई साहब ने वीडियो भेजे दा कि बिजली दा पोल जेह्ड़ा ऐ, ओह् गांधीनगर अस्पताल दे कोल लग्गे दा। वीडियो च दिक्खो तुस, डिटेल ओह् आपूं देआ दे न, बाकी फिर मैं बाद च सनाना। पवन जी नमस्ते। एह् महाराज, में तुसें पोल दस्सन लगा, इक पॉश एरिया ऐ एह् गांधी नगर दा। में रोज इद्धरों निकलना होन्ना ऐ, सोचना होन्ना अज्ज ठीक होग, कल ठीक होग, मगर एह् ठीक निं होआ, मी अज्ज वीडियो बनानी गै पेई। दिक्खो पोल जी, ते एह् हॉस्पिटल बी दिक्खी लैओ, हॉस्पिटल दे कोल गै पोल एह्। इद्धर बड़ी बड़ी कोठियां न सरकारी, बड्डे बड्डे अफसर रौंह्दे न, आईएएस अफसर रौंह्दे बड्डे बड्डे, मगर कुसै दी एह्दे उप्पर नजर निं पेई। ते में जनाब हुंदे माध्यम कन्नै दस्सन लगा, एह् दिक्खो जी पोल, दिक्खो महाराज, शायद तुं'दी खबर चलाने कन्नै एह् पोल ठीक होई जाए। दिक्खी लेआ वीडियो, एह् पोल इ'यां लमके दा, तारें दा भार ऐ उप्पर। वीआईपी कॉलोनी ऐ, आईएएस, केएएस अधिकारी उत्थै रौंह्दे न, लीडर इत्थै रौंह्दे न, हॉस्पिटल कोल ऐ, ट्रैफिक 24 घैंटे चला दी, गड्डियां लग्गी दियां न। ते जे कुतै खंभा पेई जा, जे स्हाबै दी हवा चला दियां न, ते उसलै लाइट होई, ते किन्ना नुकसान होग, एह् रब्ब गै जानदा। लेकिन बिजली डिपार्टमेंट आह्लें गी एह् खंभा लब्भा दा ऐ, लेकिन दिक्खियै ते गड्डी दूई बक्खी मोड़ी लैंदे, आखदे, "छड्डो परें, केह् करना ऐ?" एह् दिक्खो डिपार्टमेंट आह्लेओ, एह् रोड दे उप्पर खंभा ऐ, झुके दा पूरा, तारें दा बोझ ऐ ओह्दे उप्पर, तारें च लाइट चला दी ऐ अजें। इसी सैट्ट करो, ठीक करो, क्योंकि पाश कॉलोनी गांधी नगर दे बिच अगर एह् हाल ऐ, ते फिर जेएमसी होए जां फिर पीडीडी डिपार्टमेंट होए, पीडब्ल्यूडी डिपार्टमेंट होए, सारे जेह्ड़े न ओह् अपने अपने राह चलदे जा दे न, दिक्खा दा कोई बी है निं ऐ। एह् कुसै ने दिक्खेआ ते उ'न्नै वीडियो भेजेआ ऐ, और मैं चाह्न्नां कि डिपार्टमेंट आह्ले इस पर एक्शन लैन और इस खंभे गी जल्दी कोला जल्दी ठीक करन, ताकि कोई बड्डा हादसा होने कोला पैह्ले बची जा। अग्गें चलने आं, प्रदेश विश्वकर्मा सभा जेह्ड़ी ऐ, उं'दी इक बैठक होई ऐ बख्शी नगर गुढ़ा, जेह्ड़ा इक बड़ा बड्डा उत्थै उं'दा मंदर ऐ अपना, और हाल बी ऐ। उत्थै रतन लाल चरगोत्रा हुंदी अध्यक्षता दे बिच जेह्ड़े चेयरमैन ने इक बैठक कीती गेई। उस बैठक च रविकांत वर्मा ने इक नमें प्रधान आस्तै सुझाव रक्खेआ, राजकुमार चलगोत्रा, और सर्वसम्मति कन्नै उ'नेंगी विश्वकर्मा सभा जम्मू कश्मीर दा प्रधान जेह्ड़ा ओह् चुनेआ गेआ, जेह्दे च आर एस पुरा, कठुआ, तमाम जिन्ने बी डिस्ट्रिक्ट हैन उत्थूं दियां बाडीज दे लोक आए दे। जेह्ड़ा वुमेन विंग ऐ इं'दा विश्वकर्मा सभा दा, उं'दियां जेह्ड़ियां प्रधान हियां सोनिया जी ते कन्नै वंदना जी, ओह् बी उत्थै पुज्जी दियां हां। और बाकी जेह्ड़े होर जेह्ड़े कार्यकर्ता न, एडवोकेट अश्विनी कुमार होर ने सानूं वीडियो भेजे दा, उत्थूं दा डिटेल बी उ'नें भेजी ऐ। एह्दे कन्नै शशि वर्मा होर ने, कृष्ण सब्बरवाल होर ने, करतार नाथ होर ने, प्रेमनाथ होर ने, विजय कुमार ने ते सोनिया जी ते वंदना जी जेह्ड़ियां वुमेन विंग दियां होन, ते तमाम लोकें दी बैठक दे बिच इ'नेंगी अपनी जेह्ड़ी विश्वकर्मा सभा जेह्ड़ी जम्मू कश्मीर दी ऐ, उं'दा प्रधान चुनेआ गेआ। थुआढ़े अग्गें फिर हत्थ जोड़ियै आखूं कि तुसें बड़ा अच्छा फैसला लेआ कि अज्ज रोज रोज नेईं औंदा, अज्ज गै फैसला लेआ। और फिर तुसें मेरे पर गै छोड़ेआ, लेकिन मैं फिर एह् फैसला देंग कि असें राजकुमार होरें गी कीते दा ऐ। ओह्दे बिच इलैक्शन कमेटी ओह्दे च उं'दे कोला रिजाइन लेई पार्टी, पॉलिटिकल पार्टी, कल गी कोई भी है पॉलिटिकल पार्टी, कल गी राजकुमार जी उस पॉलिटिकल पार्टी च अपनी अटेंडेंस नहीं देंगे, कोई भी होऐ। प्लस अगर पॉलिटिकल पार्टी दे ज्वाइन कोई प्रोग्राम होंदा ऐ, सारे समाज, समाजिक बरादरी ओह् बुलांदी ऐ, उत्थै ओह् जान, अस बी इं'दे कन्नै चलगे। चीफ गेस्ट बुलांगे जां कुछ होएगा, ओह् अलग चीज ऐ। लेकिन गल्ल एह् ऐ कि एह् कंडीशन ऐ जेह्ड़ी ऐ समाज जेह्ड़ी आखदे भाई एज पर आइन। सैकंड, मैं इलैक्शन कमेटी गी अज्ज अनाउंस करना चाहना, चेयरमैन साहब गी इक अनाउंस करना चाहना कि इलैक्शन कमेटी अज्ज उ'नेंगी सर्टिफिकेट देने दे विच तिन्न चार जेह्ड़ियां कंडीशनां ओह् अपनियां रक्खै। केह्? ओह्दे बाद च इक वीडियो साढ़े कोल होर ऐ, ओह् दिक्खो तुस कि दयाला चक्क दे बिच, जेह्ड़ा जम्मू पठानकोट हाईवे ऐ, इत्थै दयाला चक्क दे कोल उत्थूं दे जेह्ड़े पूर्व बीडीसी प्रधान न सुदेश कुमार ते उं'दी जेह्ड़ी टीम ऐ, ओह् आए दे न। उत्थूं दे कोई हाईवे दे मसले होन जां लोकें दे मसले होन, उ'नेंगी उजागर करदे न। अज्ज उ'नें इक नमीं चीज कीती दी ऐ। उत्थै माता वैष्णो देवी दे शरधालु जेह्ड़े दूरा औंदे न बेचारे जाने आस्तै, उं'दे आस्तै लंगर व्यवस्था दा पूरा उ'नें प्रोग्राम कीता, खाने पाने दा, रैह्ने दा बी उत्थै सिस्टम कीता। और कन्नै उ'नें अनाउंस कीता कि बाबा अमरनाथ दी यात्रा दे दौरान इत्थै दयाला चक्क दे कोल नैशनल हाईवे पर फ्री लंगर सेवा ते रैह्ने दी निशुल्क व्यवस्था बी कीती जाग, ताकि जेह्ड़े बी यात्री जम्मू कश्मीर च आंदे न, चाहे वैष्णो देवी आवा दे न जां कुतै बी जा दे न, उं'दा इत्थै welcome करियै ते उं'दा खाने पीने दा अरेंजमेंट इत्थै कीता जा। ते दयाला चक्क दे बिच अज्ज काफी संख्या दे बिच बाह्रों जेह्ड़े टूरिस्ट आए दे हे, वैष्णो देवी जा दे हे, उं'दे आस्तै उ'नें लंगर व्यवस्था कीता ते वीडियो बनाइयै उ'नें भेजे दा। ठीक ऐ, धार्मिक कार्यक्रम ने होने बी चाहिदे न। जित्थै रस्ते पर अगर कुतै बी कोई बी आवा दा साढ़े जम्मू कश्मीर दे बिच, यात्रा पर कोई औंदा ते ओह्दा जेह्ड़े स्थानीय लोक अगर इस तरह कन्नै welcome करदे न, इक साफ, इक अच्छा संदेश जेह्ड़ा ओह् बाह्र बी जंदा ऐ। हेलो जी, नमस्कार। आप सभी को मेरी तरफ से प्यार भरा नमस्कार। अभी हम जहाँ पर खड़े हैं नेशनल हाईवे के साथ, और जहाँ पर वैष्णो देवी के लिए यात्री जा रहे हैं और जहाँ पर अभी लंगर प्रसाद खा रहे हैं, तो बहुत प्यार से जहाँ बैठे हुए हैं, आराम से बैठे हुए हैं। देखिए कैसे बैठे हैं, खाना खा रहे हैं। और सभी को, किसी को कोई परेशानी तो नहीं? कोई खाने के लिए चावल भेज दें, राशन भेज दें, किसी को कुछ चाहिए आपको, जो चाहिए अभी भेज देते हैं। तो देखो कितना आराम से बैठे हैं ये बेचारे, एक यात्री। कोई नहीं, खा लेंगे हम बाद में। आप कब तक जहाँ ठहरोगे? क्या वहाँ जाएगा विष्णु माता। हाँ, जहाँ कब तक ठहरना आपने? क्या तो खाना पीना चलो। ठीक, ठीक, ठीक है, बहुत अच्छा। कब के जहाँ ठहरे हो आप? आप कब के ठहरे हो यहाँ पर? जहाँ सुबह से? सुबह से, ठीक है। जहाँ आराम से रहो आप, पानी शानी पियो, कोई चाहिए तो अंदर बोल दो, मिल जाएगा, खाना पानी सब मिल जाएगा आपको, सभी को। और जो बाकी वाले आएंगे उधर से, उनको भी बताना जहाँ रहने के लिए अच्छा प्रबंध है, ठीक है ना? ये देखिए बेचारे कितने अच्छे ढंग से खा रहे हैं। अब एक चप्पल खोलकर और चपाती और दाल खा रहे हैं। कहाँ से आए हैं आप? हम राजस्थान से आए हैं, राजस्थान। भीलवाड़ा जिला से। हाँ, कहाँ जाएंगे अभी आप? अभी वैष्णो देवी जाएंगे। वैष्णो देवी जाएंगे। और पूछो आप। जहाँ पर कोई परेशानी तो नहीं आपको? नहीं, नहीं, कोई परेशानी पानी पीने को? साथियो, इक होर बी फोटो तुसें दस्सने आं। एह् ऐ महाराणा प्रताप सिंह हुंदी जयंती मनाई गेई ऐ ते एह् मनाई गेई ऐ ग्रां छन्ना खड़गाल दे बिच, ते ग्रां वासी किट्ठे होइयै उत्थै बकायदा उं'दा चित्र लाइयै ते उ'नेंगी श्रद्धांजलि दित्ती गेई ऐ और काफी संख्या च लोक बी उत्थै किट्ठे होए दे हे। ते एह् साढ़े कोल अज्ज दे फोटो, वीडियो दे मुद्दे। कल फ्ही मिलगे इक नमें एपिसोड। प्रोग्राम गी पूरा दिक्खेआ, लाइक करेओ, शेयर करेओ और कमेंट्स बी जरूर करेओ।